भिजेला सिरहानी 2 साल होई गइल घरे नहीं आवेला लागता कि काम सब 3 से चलावेला हो वाला काम सब 3 से चलावेला सोनू कुशवाहा आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया कहाँ बाजार मोतिहारी कहियो न खानी ठीक से सूती ही रोज भूखे रोवे काना बाली उठा लाली उठ के सूखे उठा लाली उठ के सूखे उठा लाली उठ के सूखे कहियो न खानी ठीक से सूती रोज भूखे रोवे काना बाली उठा लाली उठ के सूखे कहियो न खानी ठीक से सूती रोज भूखे रोए काना बाली उठा लाली उठ के सूखे जब जब करी फोन बीजी बतावेला लागता कि काम सब 3 से चलावेला हौ वाला काम सब 3 से चलावेला सोनू कुशवाहा कहाँ बाजार मोतिहारी चढ़ल बा जवानी जंग धरता समीज में होखे गुदगुदी हमरा भीतरी के चीज में सुनो ना चढ़ल बा जवानी जंग धरता समीज में होखे गुदगुदी हमरा भीतरी के चीज में चढ़ल बा जवानी जंग धरता समीज में होखे गुदगुदी हमरा भीतरी के चीज में के तनु लगाई राजा मन नहीं लागता कि काम सब 3 से चलावेला लागता कि काम सब 3 से चलावेला सोनू कुशवाहा कहाँ बाजार मोतिहारी राइटर सुजीत बात तोहरा ना बुझाता परदीप मन से हम जोड़ले हम नाता सुनो ना राइटर सुजीत बात तोहरा ना बुझाता परदीप मन से हम जोड़ले हम नाता राइटर सुजीत बात तोहरा ना बुझाता परदीप लकी से हम जोड़ले हम नाता पप्पू सत्य मनोज मजाक मुरमुरावेला लागता कि काम सब 3 से चलावेला हो वाला काम सब 3 से चलावेला तुहरा के याद करके रोज रोवतानी रतिया में लोड से भिजेला सिरहानी 2 साल होई गइल घरे नहीं आवेला लागता कि काम सब 3 से चलावेला हो वाला काम सब 3 से चलावेला आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया।